राम राम बेबाणो, आज है या मेरे टूर की दूसरी वीडियो जो मैं घूमण गई थी। तो इब हम खाटू श्याम के तो दर्शन हो गए थे अर फेर हम उड़े तै चाल पड़े। हम आगे एक होटल पे, होटल पे आके रोटी टुक्के का टाइम हो रहा था, 11:30, 12 का टाइम हो रहा था। तो हम आड़े बैठ गए हाँ होटल पे। इब तो हमने रोटी लेणी पड़ेंगी, कल तो बांध के ले जा रहे थे। और या मेरी बेबे करण लाग रही है अपना जूड़ा, छोटी छोटी लटा, पर जूड़ा काबू में नहीं आ रहा। मैंने कहूँ थी, ये मखा तू लटाली डट जा। तो मजाक चाल रहे थे तो भी, और बैठ गए थे हम आड़े बाट में। ये मेरा भतीजा, भतीज बहू, नणंद, बेबे, भाभी, साले की बहू और भैया, मेरी काकी और ये भतीजा। तो सारे बैठे थे इंतज़ार में, कई देर लागी भाई, पहले भी कई बैठे थे, तो कई माणसां का खाणा देखो टाइम तो लाग है। तो हमने आड़े सारयां ने बैठ के इंतज़ार कर रहे थे, को अपना गिलास पकड़े था, को मन्ने दे दे, तन्ने दे दे, को न्यू क्या करे, कुछ न कुछ तो हाथ पा मारना पड़े ही, इतना बाट देखनी, मतलब बहुत भारा हो जाया करे, थोड़ी सी वार भी न्यू लाग्या करे, बहुत आण होगी जमने में। या मेरी छोटी सी क्यूट सी भतीजी, या लाग रही थी खेल स्पेशल कुर्सी पे बैठी बैठी। या भी देखा थी के आवेगा, के खाऊंगी। तो भी आ गया है हमारा खाना। ये देख लो, मोटे मोटे से रोट कच्चे पक्के, देखो अपने घर के से स्वाद तक किते नहीं है। ठीक है, उन्होंने अपना बैठ कर टेबलां पे हो जावां राजी। तो यो मेरा भतीजा लाग गया था परोसण गेल गेल भी खाओ, जिम्मेवार आदमी हो जाए जो थोड़ा फर्क तो पड़े जावे है। फिर हमने रोटी राटी खा के हमने आड़े थोड़ा आनंद लिया झूले का। आड़ा आला था नीचे, मखा बेटा एक बार हमने झुला दे। यो भतीजा हमारी वीडियो बनाने लग रहा था, मैं अर या बहू झूलां थे। फिर हम चल पड़े थे सालासर मंदिर की तरफ। आड़े थे बजरंग बली महाराज, इतने बड्डे थे भाई, ऊपरे लखा के देखना पड़ा था। मैं तो घणी ही छोटी सी थी इसका आगे। तो आड़ा मीन मंदिर मांदिर लाग रहे थे देखण। आड़ा भतीजा बोल्या, मैं खाऊंगा गोलगप्पे। हम बोले, भाई हम गोलगप्पे नहीं खावांगे। मखा तो गोलगप्पे मोटे मोटा पहला है ना बतेरा हो रहा। न्यू बोल्या, ना मैं तो खाऊंगा। मखा ना हम नहीं खाते। तो हमने आड़े थोड़ी सी अपनी तने वीडियो वाडियो बनाई। मखा तू घुमा इसने, यो घूमण आला था ना, उस पे वीडियो बनवा रखे थे। फिर हम अपने आप घूमण लागे। फिर हम इस पे बैठे खड़े हुए, मखा ले हमारी भी बना दो भाई। हमने थोड़े से फिर आड़े करे पूरे पूरे मजे। देखो, ठीक है, या घूम घूम के वीडियो बनाई। मैं बोली, भाई वीडियो फोन में ही देखी थी न्यू, मन्ने नहीं बेरा कुकर बना, भाई म्हारी वीडियो जरूर बना। बोला, ठीक है बुआ। तो याडा भतीजे ने म्हारी वीडियो बनवा दी है, दोनों भतीजे की बहू और मैं। फिर बारी आई तो मखा उनने भी बुला लेना, न्यू कहेंगे आप अपनी वीडियो बना जावा है, यो भी तो रासा हो जाए है। तो फिर हमने बुलाई भाई मेरी भाभी और मेरी बेबे, मखा उनने भी बुला ले समीत, और तम भी अपनी भी बनवा ल्यो। फिर इन्ना जोड़े ते बनाई, आ गई मेरी बेबे और मेरी भाभी और ये हमारी कुट भतीजी और एक या भतीजी हमारे साले की छोरी। तो भी चल रहा था सही बढ़िया वाला, मजे आ रहे थे। सालासर पहुँच गए थे, भगवान ने दर्शन देने थे। वो कहा करा कभी बुला हुआ जब भी जावां तो खाटू श्याम के साथ साथ हमारे बजरंग बली महाराज भी हमने पूरा न्योता दे के बुला रहे थे, कर हम पहुँचे गए उड़े। तो देखो उसके बारे में आगे हम लाग रहे थे, या लाग रही जोड़ा भाई घूमण, या पकड़ रही इसका पेट। देखो मखा यो मोटू बहुत हो गया है। अरे मखा छोरे तू घट ले थोड़ा सा, तो इनने भी लाई धोक। इतना ऊंचे बजरंग बली महाराज थे भाई, मन्ने तो घणा ही ऊपर लखाना पड़ा था। छोटे माणस का भी दुख है, हूँ देखे तो। तो भाई इनने भी घूम घूम के पूरे लिए जी से, और फिर इनकी भी गाड़ी गई रुक। फिर मखा इब और कौन घूमेगा, के घूमी तो एक बेबे बड्डी भी थी, वा उसकी बेबे की नणंद थी, वा जो दूसरी गेल्या, और भी मेरी बेबे बड्डी, उनकी वीडियो नहीं डली कित रहगी। मन्ने क्लिक तो सबकी करी थी। तो देखो चल वो नुए घूमना था, तो यो जोड़ा भी भाई लिया घूम। फिर हमने सोची मखा इब के करया जावे, इब भी मखा कुछ ना कुछ करां, इनकी तो कई होगी है, घूमा घामी इसने थोड़ी ही काटांगे आड़े सी ते। तो या दो बार लागी मन लागे है वीडियो। तो बेबाणो पूरे जी से ले रहे थे बजरंग बली के चरणां में। देखो फिर आड़े थोड़ा सा फोटो शूट हुई म्हारे, हमने फोटो फाटो खींचे, मैंने भी थोड़ी वीडियो वाडियो बनाई। फिर हटके और मैं तो नू देखती रहगी बजरंग बली आ जा के ना आ जा मेरी सारी वीडियो में। देखो मेरा सर ढका था तो बजरंग बली महाराज जी दिखे थे ना, मन्ने तो दिखे ही कोन थे, आधे पाँ पाँ दिखे थे। तो भी आड़े बैठ के ये लाग रही थी अपनी वीडियो बनवान को, फोटो उतरवान। मेरे भतीजे ने भी मेरे भी उतारे थे फोटो फाटो। तो सही चल रहा था। आड़े फिर या अब लागी इसकी माँ इसने घुमाण। मखा ले इतना और इधर उधर रह रहे थे मंदिरा में, तो मखा इतना हम पहले लिकड़ आए थे, तो मैं तू इसने घुमा ले, कदे मैं घुमा ल्यूँ, या भी थोड़ी राजी हुई रही। छोरी बहुत सूधी थी, घणी दुखी हम करे कोनी। फिर इसने मखा ले थोड़ा सा बाहर आ रही है, मजे इसने भी पूरे दे द्या। मखा ले घूम ले किसू, कूद ले। तो या इसकी माँ इसने लाग रही थी उछाल उछाल कुदाण। और ये बहुत खुश हो रही थी माँ बेटी। फिर ये मेरे कहेगी, फिर मखा ले तू हमारी वीडियो बना ले, हम डांस कर लें बुआ भतीजी। फिर हम थोड़े से मटके सटके बाबा के चरणां में। तो भाई मजे हो रहे थे, छोरी भी बहुत खुश हो रही थी। न्यू हो रहा था के चल रहा है, जणू नीड़ा में बड़गी, राजी हो रही थी। मखा याद तो कुछ रहो कोन्या, पर वीडियो ऐसी पड़ जाएगी बेटी, जब भी देखना चाहोगे तो देख जाओगी। फिर हम अपने दर्शन वर्शन करके बजरंग बली के तो हम आगे फिर आड़े मखा चालो के बर्फ का गोला। मेरी बेबे बड्डी तो न्यू बोली, मैं ना खाऊं, करा कि इतना भारा गोला होगा। तो भाई हमने लिए फिर इस बर्फ के गोले के मजे। या भतीजे की बुआसी छुटवावै थी, मखा ल्या न्यू कती चूस ले इसने बढ़िया तरिया। तो मन्ने भी फिर ला दी इसकी चुस्की और या बोली, आ जाओ सब पी लो, म्हारा यूट्यूब का कुणबा। तो फिर हम पहुँच गए हैं मेन मंदिर के आगे। बालाजी का जो मेन मंदिर है भाई, आड़े तो एंट्री शुरू हो जाए। हमने आड़े तारे फोटो फाटो, फोटुआं के तो देखो पहला काम हो रहा है कि फोटुआं आला बुलाना पड़ रहा है, कि ले जाना पड़ रहा है, अपने फोन ठाइर बनाओ। तो ये है बालाजी का सालासर में मंदिर, जो मेन गेट ते एंट्री होगी। आड़ा हमने थोड़ी सी अपनी प्रसाद पानी लिया और फिर हमने वीडियो चालू कर दी। मखा अंदर के बेरा बनाने देंगे कि नहीं बनाने दे, क्यों मंदिरा में कई बार हो जाए, अंजनी माँ के मंदिर में नहीं बनाने दे थे। तो भी आड़ा चल रहे थे न्यू, एक दूसरा कोई आगे रह गया, कोई पीछे रह गया, कोई फोटो उतरवावै था। फुल मस्ती में चाल रही थी सारी जणी। ये है सालासर महाराज बालाजी का दरबार। इसमें कर लो सब तो धोक पूजा भाई, मार लो धोक। हम आगे हाँ अंदर। ये देखो इतनी बड्डी जांडी थी मंदिर में, नीचे तो शुरुआत और ऊपर चोटी तक थी। के सपोर्ट था इसका राम जाणै, बहुत न्यू की न्यू देख लो, न्यू कहें बहुत पुरानी है या। तो आड़े ते ये शुरू हो गए थे मंदिर के, ये गोले गाले भी धरे हैं। ये देखो चढ़ा भी राखे हैं सबने। तो भाई यो मंदिर का नजारा चल रहा है। फिर हम पहुंच गए हम कति सोने के मंदिर में। भाई इतना सोना देख के मेरी तो आँख पाटी की पाटी रहगी, चाले पाट के। भाई देखो पूरी भीत सोने ते लदी हुई थी। और मैं तो मखा भाई चलो चाला पाटे, आड़े तो डाका भी पड़ सके है। तो देखो भगवान का मंदिर बिल्कुल भीत सोने तै न्यू लेपी हुई थी, इतना सोने का था यो मंदिर, बहुत पहरेदारी थी इसके ऊपर। तो हमने करे आड़े बालाजी महाराज के दर्शन, वीडियो बनाना नाटै थे, फिर वो क्या कर लोग डटे नहीं। देखो भीत देखो सोने में कुकर लदपद हो रही है, मतलब एक शील्ड सी टाइप में लगा रखी थी सारे का। तो भी देखो फिर हम दर्शन करके लिकड़ आए थे बाहर, ये एक दो और मूर्ति थी और चल पड़े हम रोड पे का मजे करते। मखा देखो बहुत सोना लाग रहा था, हम आपस में बातें कर रहे थे, भाई सालासर भी दर्शन हो गए हैं, ये किस्मत की बात थी हमारी भी का। तो हम चल पड़े हैं, ये दोनों बाणा मरिया भतीजे की बहू। तो भी जिसे लेंदे हैं चल रहे थे, इब आ गया यो मेला आगे। मेले में तै न्यू कहा करें, मेला यो है, कभी इब आड़े सालासर की तै ले लेंगे एक आधी चीज, पर बहुत महंगा सौदा था, बहुत महंगा सौदा था ज़्यादा। ये और बैठे थे त्रिशूल हाथ में ले, तो सालासर का मंदिर भी बहुत अच्छा लाग्या। तो वे बनो, आड़े तो हम न्यू देख दे, मखा के लेवां, भला उड़े तो खरीदा था, इब आड़े तो।